का हो का बनावा तारू? दाल चावल बनावा तनी। दाल चावल बनावा तारू? तारा जीजा वेला बन मतलब कि हमार साहू तनी ऐसा चीज का बना के खियाव तुमको मिजाज खुश हो जाए। भाई हमरा कहियो देखते खुश हो जी। हाँ ठीक बा तब बनावो, हम जाते नहीं दूरा पर बैठे हन तब विदा करब। का रे बउआ हैया बैठा बसन तोहनी का मौसा वेला बानू रे हैं को बई हो बस तुरंत इबे कर जासन बाहर सन चल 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 मौसा चल काज चलीला से मोबाइल धर्म काम चली। ए सारी भाई प्रणाम प्रणाम। ए बउआ देख तोहनी का मौसा इलन। प्रणाम मौसा। खुश रह। देख तो का बनी ए हमर फूल झरी केने बाड़ू आवत नहीं हमरा जरी मिठाई बाबू सब हित नतावलन त हेजा बैठलन उ तो घर में गइलन मौसा। सरहु हम बोले ना तहलो के मिर्चाई लागेला ऐसे घर में घुस गइल कहतारन साले। चल तो बबुआ देखता मौसा का करता चल चल। जी आ गोनिया यहीं प्रणाम। खुश रह साली जी खुश रह। ये क्या करत तनी जी? भागो। तहारे वो दीदिया तहारा के चांदी के सिकड़ी देले बड़ी कहले बड़ी नो कि ली हई हमरा बहिनिया के गर्दन में पहना दे हम। रौरेन धन पहना दी। अच्छा ठीक बा रुका साली जी पहनाव तनी किने रख दे का मोर करत बहन तो सरहु यार बताओ सन तो। मौसा पगलाइल बा देखो साली जी बुझा त मौसा के आओ पहना दे तनी। देख रे बबुआ हो देख मौसा का पहनावता ना सरहु लोग हम बोलते हैं गाँव में मिर्चाई लग जाता तारा के। मौसा ये ठीक नहीं हो आ चुप्पा सरऊ हमारे देना कि अभी लोग तू लोग भाड़ा लोग मारा में किले छटक जियो। मौसा चली बहरिया चली मुर्गा पुलाव के व्यवस्था कइले बनी चली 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 चलो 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 मेहमान ए साड़ी भाई होई भर भर मार मौसा बनता मार मार कर मार भाग भाग मार कर रुक सारा मौसी के तू लिया जा